हेलो फ्रेंड्स, आज आम डिस्कस करवा सत्याग्रहर तत्व माने सत्याग्रहर तत्व कौन अच्छी। बहुत थर परीक्षा रे देखी बहुत थर प्रश्न आसी राइट ए नोट ऑन सत्याग्रह। यहाँ बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन अच्छी, लॉन्ग क्वेश्चनटा जहाँकि बहुत थर क्वेश्चन परीक्षा रे आसी थाए। यहाँ +3 थर्ड सेमिस्टर जीई जनरल इलेक्टिव पॉलिटिकल साइंस क्वेश्चन उत्तर अच्छी। चलतु यहाँ देखा। तो प्रथम अच्छी जे सत्याग्रह महात्मा गांधी को निजस्व सृष्टि माने कौन ना महात्मा गांधी सत्याग्रह को निजे सृष्टि करते वर्ण वैषम्यवाद और भारतीय मान प्रति दुर्व्यवहार प्रतिरोध करने निमंते से सर्वप्रथमे दक्षिण आफ्रिकार यार प्रयोग करते माने कौन ना अंग्रेज मैंने जहाँ आम उपर अत्याचार करुले कलाकार भेदभाव करते ताहाको देखिकी गांधीजी सर्वप्रथमे दक्षिण आफ्रिकार यार आंदोलनटा जारी करथिला। सत्याग्रहर अक्षरिक अर्थ हेउची सत्य को धारण करिबा माने कोन ना सत्याग्रहर अर्थ हेउची सत्य को धारण करिबा। एहा हेउची विशुद्ध प्रेम शक्ति और आत्मशक्ति बଳରେ सत्य बड़ी लक्ष्य साधन करिबा एक कौशल। एहा हेउची सबल व्यक्तिर नैतिक अस्त्रा गुजराटर अहमदाबाद से स्थित साबरमती आश्रम थिला गांधीजी को सत्याग्रह दर्शनर सर्वोत्तम प्रयोगशाला। सेठारु प्रकाशित सत्याग्रह को आश्रम जीवन व्रत पुस्तिकार अनुजाई निम्नोक्त 12 गोटी जीवन व्रत सत्याग्रह मूलमंत्र रूपे गृहीत होइथिला। गांधीजी कौन ना आश्रम रे जीवन व्रत पुस्तिका सेठी गोटे बहीटे लिखिथिले। सत्य ही भगवान एवं निराट वास्तव पुराण वर्णित प्रहलादों परी आवश्यक पड़े से सत्य रक्षा करने पिता और गुरुजन मान आज्ञा को मध्य विनयतार सह अवज्ञा करने सत्याग्रहीर धर्म माने कौन ना सत्याग्रहर धर्म है जहाँकि पिता माता और गुरुजन मानक से आज्ञा को विनिमय सहित पछकू करी सत्याग्रह को आगे नेबा सत्याग्रहर धर्म माने सत्याग्रहर एतिक बड़ ये अच्छी उपाधि अच्छी। द्वितीय जीवन व्रत हेउची अहिंसा कीट ठारू आरंभ करी बृहत्तम प्राणी पर्यंत समस्त प्रति समभाव प्रकाश और शत्रु प्रति मध्य प्रेम प्रकट करिबा। संगे संगे शत्रुर अन्याय और अनीति को दृढ़ भाव में प्रतिरोध करने अहिंसा अटे। माने अहिंसा कौन ना कि शत्रुर नीति को दृढ़ भाव में प्रतिरोध करने से किसी भी नीति आसिले तार विरोध करने हेउची सत्याग्रहर गोटे पार्ट। सत्य और अहिंसा व्रत पालन करने पाई ब्रह्मचार्य अपरिहार्य। तापर हेउची रुचिपूर्ण स्वादिष्ट खाद्य भोजन निवृत्त रहिबा को अस्वाद कहती माने कौन ना रुचिपूर्ण माने जहाँ खाद्य रे रुचि थाए स्वादिष्ट खाद्य गुड़ाक भोजन को निवृत्त करबा माने कि छाड़ीबा हेउची गोटे अस्वाद कहती। अस्तेय बा आचार्य अर्थात बिना अनुमति रे अन्यर द्रव्य बा संपत्ति निवृत्त रहिबा सह जे कौनसी जिनिसर अपव्यवहार बुझाए। अपरिग्रह हेउची कौनसी व्यक्ति निजर आवश्यक न थाई द्रव्य कौनसी खाद्य वस्त्र गृह आदि संचय न करने को बुझाए। स्वदेशी सत्याग्रह व्रतर अन्य एक मूल आचरण ए नीति अवलंबन पूर्वक विदेशी पदार्थर वर्जन आवश्यक होई थाए। सत्याग्रहीटीए उभय बा निर्भीक हेबा एकांत आवश्यक। अस्पृश्यता निराकरण सत्याग्रहर एक अपरिहार्य कर्तव्य। वर्णाश्रम धर्म को सत्याग्रहीटीए अक्षरे अक्षरे पालिबा आवश्यक। यह जीवनर 4टी पर्याय को बुझाए यथा ब्रह्मचार्य पार्यस्थ वानप्रस्थ और संन्यास। सहिष्णुता
ଜଣେ ସତ୍ୟାଗ୍ରହୀର ଅନ୍ୟତମ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରତ। ଜଣେ ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ଶାରୀରିକ ଶ୍ରମ ଦ୍ୱାରା ଜୀବନ ନିର୍ବାହ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ଅକ୍ଷମ ପକ୍ଷୁ ଆଦି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷଙ୍କ ସେବା କରିବା ସତ୍ୟାଗ୍ରହୀମାନଙ୍କର ପ୍ରଥମ ବ୍ରତ। ସତ୍ୟାଗ୍ରହର ଆଗରଣ ବିଧି। ପ୍ରତ୍ୟେକ ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ନିଜକୁ ଜୟ କରିବା ଉଚିତ। ସତ୍ୟାଗ୍ରହୀ କାମ, କ୍ରୋଧ, ମୋହ ଓ ଲୋଭରୁ ଦୂରେଇ ରହିବା ଉଚିତ। ମାନେ କ'ଣ ନା, ଯେ ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ରହିବ ତାକୁ କାମ, କ୍ରୋଧ ଓ ମୋହ ଲୋଭରୁ ଦୂରେଇ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରତ୍ୟେକ ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ସରଳ ଜୀବନଯାପନ କରିବା ଉଚିତ। ମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ସତ୍ୟାଗ୍ରହ ସରଳ ଜୀବନଯାପନ କରିବା। ସେ ପରିପକ୍ଷ ବିରୁଦ୍ଧରେ ଘୃଣା ମନୋଭାବ ପୋଷଣ କରିବା ଅନୁଚିତ। ସେ ସବୁ ପ୍ରକାରର ଅପମାନ ଓ ନିର୍ଯାତନା ସହିବାକୁ ସକ୍ଷମ ହୋଇଥିବା ଆବଶ୍ୟକ। ମାନେ ବୁଝନ୍ତୁ, ପୂର୍ବ କାଳରେ କେତିକି ମାନେ ସେମାନଙ୍କ ଉପରେ ସେମାନେ ନିର୍ଯାତନା କରୁଥିଲେ। ସେ ପ୍ରତିପକ୍ଷର ରାଗ ହିଂସାକୁ ଗ୍ରହଣ କରି ଅନାସକ୍ତ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ପ୍ରତିପକ୍ଷକୁ ପ୍ରେମ ଦ୍ୱାରା ଜୟ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ସେ ଈଶ୍ୱର ପ୍ରେମୀ ହେବା ଉଚିତ। ସତ୍ୟାଗ୍ରହ ସ୍ୱାର୍ଥୀ ସର୍ବଦା ସାମୂହିକ ସ୍ୱାର୍ଥ ହେବା ଆବଶ୍ୟକ। ମାନେ କ'ଣ ନା, ଏସବୁ ସର୍ତ୍ତ ଥିଲା ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ହେବା ପାଇଁ। ଏବେ ଆମେ ଦେଖିବା ସତ୍ୟାଗ୍ରହର କୌଶଳ। କ'ଣ କୌଶଳ ଅଛି? ଅସହଯୋଗ। ଗାନ୍ଧୀ ବିଶ୍ୱାସ କରୁଥିଲେ ଯେ ଲୋକଙ୍କ ଉତ୍ତମ ସହଯୋଗ ଲାଭ କଲେ ଏକ ଅତ୍ୟାଚାରୀ ସରକାର ଅଧିକ ଅନ୍ୟାୟ ଏବଂ ଅତ୍ୟାଚାରରେ ଲିପ୍ତ ରହେ। ଏଥିରେ ମୁକ୍ତି ନିମନ୍ତେ ଗାନ୍ଧୀଜୀ ଅସହଯୋଗ ପନ୍ଥା ଆପଣାଇଥିଲେ। ସେଥିରେ ସେ ସ୍ୱଦେଶୀ ଖାଦ୍ୟ, ଶୃଙ୍ଖଳା ଓ ତ୍ୟାଗ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଥିଲେ। ଅସହଯୋଗ ନିମନ୍ତେ ହରତାଳ ଧାରଣା ଏବଂ ସାମାଜିକ ବାସଜ ଭଳି ଅସ୍ତ୍ର ବ୍ୟବହାର କରାଯାଇପାରେ। ହରତାଳ ହେଉଛି ସାମୟିକ ଭାବେ ସରକାରଙ୍କ ଦୈନନ୍ଦିନ କାରବାରକୁ ବନ୍ଦ କରିବା। ଧାରଣା ହେଉଛି କର୍ତ୍ତୃପକ୍ଷଙ୍କ ସହ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ଅସହଯୋଗର ଏକ ଉପାୟ, ଯାହାଦ୍ୱାରା ପ୍ରବର୍ତ୍ତନା ମାଧ୍ୟମରେ ତାଙ୍କର ପଥରୋଧ କରାଯାଇ ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ କରାଯିବାକୁ ଉଦ୍ୟମ ହୁଏ। ସାମାଜିକ ବାସନ୍ଦ ଅର୍ଥ ଅସହଯୋଗ ସମ୍ପର୍କୀୟ ଜନତାକୁ ଭ୍ରୂକ୍ଷେପ କରୁନଥିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ସାମାଜିକ ବାସନ୍ଦ କରିବା। ତାପରେ ଦେଖିବା ଆଇନ ଅମାନ୍ୟ। ଏଇଟା କ'ଣ? ଏହା ହେଉଛି ବିଚାରହୀନ, ମନୋମୁଖ ଓ ସାମାଜିକ ଆଇନକୁ ନ ମାନିବା ବା ଅମାନ୍ୟ କରିବା। ଏହା ନିଷ୍ଠାପର, ସମ୍ମାନସ୍ପଦ ଓ ସଂଯମାତ୍ମକ ହେବା ଉଚିତ। ଗାନ୍ଧୀଜୀ 1930 ମସିହାରେ ଆଇନ ଅମାନ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ଲବଣ ସତ୍ୟାଗ୍ରହ, ଯାହାକୁ କୁହାଯାଏ ମଧ୍ୟ ଲବଣ ସତ୍ୟାଗ୍ରହ ବି କୁହାଯାଏ। ତାପରେ ବି ଦେଖିବା ହିଜରତ। ହିଜରତ ମାନେ ହେଉଛି ମାନେ କୌଣସି ଜାଗାକୁ ଛାଡ଼ିକି ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ଯିବା। ଏହାର ଅର୍ଥ ନିଜର ସ୍ଥାୟୀ ବାସସ୍ଥାନରୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଅନ୍ୟତ୍ର ପଳାୟନ କରିବା। ମାନେ କି ସବୁଦିନ ପାଇଁ ଅତ୍ୟଧିକ ଅନ୍ୟାୟ ଏବଂ ଅତ୍ୟାଚାର ସହ୍ୟ କରିବାରେ ସାମର୍ଥ୍ୟ ନଥିଲେ ଜଣେ ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ହିଜରତର ଆଶ୍ରୟ ନେଇପାରିବ। ଏଇଟା ମହମ୍ମଦ କହିଥିଲେ, ମହମ୍ମଦ ସଲ୍ଲଲ୍ଲାହୁ ଆଲାଇହି ୱସଲ୍ଲମ। ଉପବାସ। ଗାନ୍ଧୀଜୀଙ୍କ ବର୍ଣ୍ଣିତ ସତ୍ୟାଗ୍ରହର ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ହେଉଛି ଉପବାସ। ଏହାକୁ ଖୁବ୍ ସତର୍କତାର ସହ ଅବଲମ୍ବନ କରାଯିବା ଆବଶ୍ୟକ। ଯେତେବେଳେ ସତ୍ୟାଗ୍ରହର ସମସ୍ତ କୌଶଳ ବିଫଳ ହୁଏ, ସେତେବେଳେ ଉପବାସ ଅସ୍ତ୍ରଟି ବ୍ୟବହାର ହୁଏ। ପ୍ରତିପକ୍ଷ ହୃଦୟ ଓ ସଦ୍ବୁଦ୍ଧିକୁ ପ୍ରଭାବିତ କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସତ୍ୟାଗ୍ରହୀ ଯନ୍ତ୍ରଣା ସହିବାର ମାନସିକ ରଖିବା ହେଉଛି ଏହାର ବାର୍ତ୍ତା।